त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देख सकथो यहाँ नौ कन्या के पूजा होवत हे। हाँ हाँ, नौ कन्या जो आपो मन पूजा करात हो, साथ ही साथ हमर लंगूरे भगवान भी बैठे अउ एकर मन के पूजा करत हे हमर पंडा बाबा। अउ आज यहाँ नौ कन्या भोजन खवाए जाही। अरे खवान तो दे, पूजा पाठ होवन दे तब वीडियो बनाबे। अब ओला वीडियो बर के ए महाशय हे तो पूरा कैमरा ला खोल के बैठे हवय। अब हमर कन्या माता मन के भोजन के व्यवस्था होवत जात हे, जेमा एमन ला पतरी दे जात। अब ए पतरी में एमन ला स्वादिष्ट खीर, काबर कि हमर कन्या अभी भिखारी भी आगे, यहू ला दे दो कुछ, काही मांगे बर आगे हे बेचारा हा। अब एमन ला भोजन के साथ साथ फल, पूरी, हाय, मोला देख के तो मोर मुंह में पानी आगे। हाँ, हमर कन्या माता मन के पूजा हो गे हे, साथ ही साथ एमन ला फल देवत हवय, अउ हमर पंडा बाबा ये सब करके बड़ पुण्य कमात हवय। तो आपो मन नौ कन्या भोजन जरूर खवावव। ए देखो हमर लंगूरे भगवान, एला तो देखो, एला देख के का बताओ, कत्ता संतुष्टि सुकून मिलत हे छोटे से कन्या माता देख के। ओला खात देख के यहू ललचाहा ला लालच लगिस, तई मांगत हवय बिचारी मन तिरन, थोड़ा तो शरम कर।